लेड़गा, अरे बेटा लेड़गा, लेड़गा, अरे का बताबे टूरा के बारे में। ये बिहनिया कुन के निकले हे, रात के 1-1:30 बजत हे, कम से कम खाए पिए के बेर घर आ जाना चाहिए समय में। अब मैं सियान सामरथ आदमी हे, लइका ल सकेलों कि खुद ल सकेलों, समझ नहीं आत हे। अरे लेड़गा, आ बेटा, आ रे, आ रे, आ, कम से कम घर में खाना बचे तेला खा ले, हैं? लेड़गा, आ बेटा, आ रे, आ रे। हाँ, बढ़िया व्यवस्था हे अतरिया में। ए, सुनत हो के हम? सुनत हो के हम? भैरी हे का रे? ए, आप मन सुनत हो का के हम? अई मोला केहे गा। नहीं, वो बिजली खंभा ल केहेंव, मोर सन गोठियाथे वो ह। ते एक झन खड़े, तोला नहीं कहूँ वो। ए, सुने का केहेंव कनी? हाँ, हाँ। आप मन ए डहान का झन अइसे गुड्डू उड्डू देखे हो का रेंगत रुंगत? सुनत हस गा? हाँ। मैं जतका बेर ले एकर आहूँ ना। हाँ। ओतका बेर ले तो एको झन लोग लइका ल नी देखे हों गा। अरे, नी देखे हो? अउ जतका बेर ले एकर खड़े हों ना। हाँ। ओतका बेर ले तुहीच ला देखत हों राजा। अरे, मन में पहला लड्डू फूटा। नहीं देखे हो आप मन ह? नहीं देखे हों गा। दरअसल में का हे ना, वो पड़ोसी के लइका हरे। हाँ, ए डहान आत रहेंव त कथे ओकर पापा हा, देखबे मोर लइका उही डहार गे हे गा, बिहनिया कुन के निकले, अभी तक घर नहीं आहे। भात बासी खाए बर भेजबे कि ते तोला देखे होही कि कहात हो। नहीं देखे हों गा। अच्छा, हाँ, अउ हाँ। जतका बेर ले तोला देखे हों ना। हाँ, हाँ। त कइसे मोर दिल एकदम धक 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 करत हे गा। तोला माधुरी दीक्षित वाला बीमारी हो गे हे वो। माधुरी दीक्षित के दिल तको धक धक करत रहय, तोरो दिल धक धक करत हे। हाँ, अइसने लागत हे। तोर बिहाव हो गे वो? सुनत हस गा? हाँ। आज तक ले हम सच नी बोलेन ते काला बारी मारबो। अरे। हमर बिहाव हो गे हे गा। अच्छा। हाँ, फेर हमर घर के, हमर घर गोसइया ह बड़ पूछ पूछहा गा। अरे, पूछ पूछहा? हाँ। हाँ। मोला एक दिन किहिस। का किहिस? ए बाई, ते कोनो कबे ना, त मैं तोर बर आकाश ले तारा लान दूहूं किहिस गा। बहुत ताकतवर रहिस हे। अउ किहिस, ते कोनो कबे ना बाई, त मैं तोर बर पताल ले पानी लान दूहूं किहिस गा। हाँ, सर्वशक्तिमान। भल ला भल जानेंव, मैं केहेंव, आकाश ले तारा ल लान लेते। बने तियार हे। काबर हमर घर हौला हौला, बाल्टी बाल्टी, टसला टसला पानी भरे हे। हाँ, हाँ, हाँ। कभू कभू लाइन बैरी बंद हो जथे। हो जथे, हो जथे। ओकरे अंजोर में भात साग ला खा लेतेन किहेंव। हाँ, हाँ, हाँ। पांच ठन गैस फुग्गा ल धर के उड़हा हे। अरे। आज तक ले वापस नी आहे गा। त ओकर गैस फुग्गा नी ओसके हे वो? उही ल बजार अतरिया म खोजे बर आहूं। हाँ, हाँ, हाँ। पता ठिकाना मिल जाही कि के? मिल जाही, मिल जाही। वो गए भई गे, वो अंडमान निकोबार द्वीप समूह निकल गे। ओकर आय के चांस कम हे। दूसरा विकल्प देखो आप मन ह, हाँ। बजार अतरिया में त मिली जाही। हाँ, हाँ, हाँ। देखबो, प्रयास में हो जाए, हो जाए, नहीं होही ना, त कइसे करबे? बिसराय लागही ओला। हाँ, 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 हाँ। एक कनिक तोर मुहूं ल देखातेस का वो? ए दे, एक कनिक का मीठ मीठ गोठिया देंव, अब मुहूं ल देखा कहा। मुहूं ल देखाहूं तहन अउ कुहूं ल देखा कबे। अरे भाई, तोर दिल मोर बर धक धक करत हे, त कम से कम नजर से नजर तो मिलना चाहिए ना। हैं? त का तोला मोर ऊपर विश्वास नइ हे गा? नहीं, जमानत तो पहले इस्तेमाल करो, फिर विश्वास करो के। का पता तोर बड़े बड़े दाढ़ी मेछा जाग गे होही ता। देख लेना ही ज्यादा उचित रही ना। सुनत हस गा? हाँ। मैं तोर नाक ला देखथों ना। अच्छा। त कइसे एकदम मिट्ठू के चोंच बरोबर दिखथे गा। हाँ, मिट्ठू पोंस के रखे हंव। सुबह सुबह बलाथों, टपट कुरु मिट्ठू, दूध रोटी खा लो कहिके। रंग रंग के गोठियाथस वो। अउ तोर मेछा ल देखथों गा। हाँ, ये तो शानदार हे ना। त कइसे एकदम राबड़ा जमे कस दिखथे गा। राबड़ा नइ जमे हे वो। ओ का हे, बिहनिया बिहनिया कुन मस्त रखिया रख के एकदम करर करर करोत रहेंव, बरी बनाबो कहिके। पीछू डहर ले भैंसा आइस, एक हुद्दा दिस त गय फक फक ले मोर मेछा पाक गे वो। अउ तोर मुहूं ल देखथों गा। वो तो पूरा शाहरुख खान। एकदम ना खसवाहा कुकुर कस दिखथे गा। रात किन दिखत हे वो, दिन मान शाहरुख खान मोर आगू म पानी भरथे कथों ता। दुनिया भर के सब चीज गोठिया डरेस, मैं कहा तेमे अमल करों भई। एक कन तोर चेहरा ल देखा के वो। अइसे देखना छे। हाँ, देखना हे ना, वाह। घूंघट के आड़ से दिलबर का दिलदार अधूरा रहता है। मन नी माढ़त हे। त जब तक न मिले नजरों से नजर, ये प्यार अधूरा रहता है कथे। त ले फेर धीरे धीरे आबे, हैं? हाँ, एकदम स्लो स्लो आहूँ ना, आहिस्ता आहिस्ता। हाँ। हाँ, हाँ, तोर चांद जइसे चेहरा ल देखे बर। हाँ। अरे बाबा! कइसे मुंह देखाय के काबिल नइ अस का रे? अइसने कोन करथे रे? मैं करती हूँ। अभी मोर पूरा सपना चकनाचूर कर देस रे बाबू। कैसा लगा पापा मेरा स्टाइल? अरे तेरा स्टाइल एकदम घटिया हे रे। ए देखत हस, हैं? सियान सामरथ आदमी ल घिल्ला घुल्ली के मार डरही। मैं सोचत रहेंव डोकरी अब्बड़ दिन हो गे, चल देत मोर हाथ गोड़ चपकही, खाए पिए के व्यवस्था करही कहत रहेंव। मोरे टूरी ह मइलोगिन बन के घूमत, कदे डहर के कपड़ा लत्ता ल पहिर ले हे ते। हैं? अउ ये देख कदे डहर ले झम ले आइस। अउ एक कनिक फेर झिम झाम ले भाग गे। अरे आ ले रे, आ, आ बेटा, तोला कुछु नइ कहंव। ते त मोर हीरा अस ना। आ बेटा। You are under arrest. हरामजादे कुत्ते, मैं तेरा खून पी जाऊंगा। मैं कुछ नहीं करे साहब, मोला छोड़ दे साहब, मैं बिल्कुल भी हल्ला गुल्ला नहीं करों साहब। आए। फिर से डर गया रे। हाँ, ये तात्कालिक में दूसरा झटका दिया रे। ये तो प्लास्टिक का है रे। हाँ, तो मेरे कनपट्टी के थोड़े ना पता है प्लास्टिक है। इसमें थोड़ी मरोगा। हाँ, तो कैसे मरूंगा? तुम तो अलग से मरोगा ना। अच्छा, मतलब अपन बाप के अलग से मारे के व्यवस्था करे हस? अलग से है ना पापा। हाँ, तोला का फायदा है ओकर से? ते मरबे, 2.5 लाख मिलही ना। अच्छा, जब ले तोला मोर बीमा के बारे में पता चले हे, मरी जाय कथे मोला है। हैं? तोरे बर करा हंव बीमा, तोला खाही कहिके। कहाँ गे रहेस रे? वाह, पापा मैं फिल्म बनात गा। हाँ, फिल्म? हाँ। अरे, ते फिल्म बनाथस रे? वाह, जबरदस्त फिल्म। हाँ, त ओमे डायरेक्टर कोन हे रे? मैं हाँ। ते बना हे? हैं? अउ प्रोड्यूसर? मिहिच हा। अच्छा, अउ हीरो रे, हीरो? हीरो स्वयं। मतलब होम प्रोडक्शन के पिक्चर हे? हैं? अरे रे, का पिक्चर बनात हस बेटा? जबरदस्त फिल्म पापा। हाँ, का नाम हे तोर पिक्चर के कहो रे? ईंटा बनाओ सांचा में। हाँ। अउ गोली मारो माथा में। ये कइसन अलकरहा टाइप के शीर्षक हे रे, टाइटल? अउ ये फिल्म कोनो हिट होगे ना पापा। हाँ। त अउ खतरनाक फिल्म लिखाय माढ़े हे। मतलब सीक्वल? सीक्वल। पार्ट 2? पार्ट 2। हाँ, ओकर का नाम हे? खातू छीतो खेत में। मतलब किसानी ऊपर हे। अउ लात मारो पेट में। पूरा जीवित रहे तोर पिक्चर म रे। ठीक हे, ठीक हे, देखथन जब निकलही त सिल्वर जुबली होही। ये तो हिट होना छे ना पापा। कहाँ गे रहेस, काय करत हस, कुछ पता हे तोर? ओकर बाद त मैं सीधा विधायक कर निकल गे हंव गा। अच्छा, जनप्रतिनिधि कर, विधायक महोदय कर। ओकर घर काबर गे रहे जी? वाह, मैं तीन सूत्री मांग ले गे रहेंव पापा। अच्छा, तीन सूत्री मांग मतलब हमर गांव के विकास के, शिक्षा, स्वास्थ्य, अस्पताल वगैरह, ऐसे व्यवस्था, स्कूल वगैरह खोलवाए बर? हाँ। अच्छा, मांगे बर गे विधायक महोदय का तीन सूत्री मांग में? हाँ, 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 हाँ। मोला यकीन रहिस ते कुछ न कुछ अच्छा करबे गांव के भलाई कहिके। अरे, गांव के भला बर सरपंच चुने हन ना जी। हाँ, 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 हाँ। पूरा होही तोर तीन सूत्री मांग ह? अरे, मैं जाहूँ, पूरा नहीं होही, अइसे हो नहीं सके। देख। अच्छा, ये का रे? एक सूतरी। अच्छा। दू सूतरी, एंड तीन सूतरी। मैं कहाथों कुछ अलग टाइप के विकास के गांव बर रखबे व्यवस्था कहाथों, सूतरी ले धर के आ हाँ, तो तीन सूतरी मांगे हूँ, तीन सूतरी देगे ना जी, पांच सूतरी दे देगी क्या? तोर तो लीला अपरंपार हे। बिहनिया कुन से घूमत हस, हैं? कम से कम खाए पिए के बेर घर आना चाहिए ना तोला। अरे पापा। हाँ। वाह, मैं खतरनाक नहीं आविष्कार कर दे हूँ गा। अच्छा। हाँ। अब वैज्ञानिक बन गेस का रे? वैज्ञानिक। अरे का आविष्कार करे बेटा? मैं जबरदस्त आविष्कार पापा। हाँ, त का बना हस कुछ? मैं तो ऐसा आविष्कार कर दे हूँ पापा। हाँ। ये दीवाल ले वो दीवाल आल पाल देख डरबे। अरे, मतलब आल पाल दीवाल के, मतलब ऐसे कुछ यंत्र बना जेकर से पारदर्शी देख डरबे ना। हाँ। अरे वाह, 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 का करे बेटा? दीवाल ला भोंगरा कर दे हूँ ना। त वो घर ल तिही भोसकात हस रे? हाँ, तो भोंगरा करूंगी तभे त आल पाल दिखेगी क्या जी? अरे हम कहत हन कुछ आर पारदर्शी यंत्र बना, कुछ भलाई काम करबे कहत हन। घर दुआर ल भोरबे करबे त चोर ढोर तो घर में खुसरही का रे? हाँ, तो चोर ढोर आही त तोला पीटही। अच्छा। मैं त भाग जाहूँ। हाँ, मतलब सियाने साम मतलब परेशानी हे का? अउ पापा, पापा। हाँ। वाह, बिहनिया बिहनिया तरिया डहन गे रहेंव गा। अरे तरिया डहन मत जाए कर यार, गाँव ओडीएफ हे, घर में जाए कर। हाँ, तो मॉर्निंग वॉक में गे रहेंव ना पापा। अच्छा, मॉर्निंग वॉक में? हाँ, त का होगे? ओ पापा। हाँ। ओ डहन पाँच छह ठन पड़वा। अरे। ओए। पापा पड़वा। हाँ, अरे, पाँच छह ठन। अरे, हाँ, हाँ। पापा पड़वा। ओए। हाँ? पापा पड़वा कि पड़वा पापा? पड़वा पापा। अच्छा। ओमे के एक ठन पड़वा पापा। अरे। हाँ। ओ, ताते तात, गलम गलम, टप टप। का रे? गोबर देत रहे पापा। अरे। अउ वो गोबर में कुहरा उड़त रहे। का हे ना, पानी गिरत रिहिस ना अभी। अउ अब जड़कल्ला आथे दे। हाँ। हे, ए देख ना, पूरा धुआं मन उड़ात उसने ना, पानी ल धुआं, पेरा ल धुआं, गोबर ले धुआं निकलत रिहिसे। तभे मैं कहों पापा। काय कहा? कोन एकर भीतरी म अंगरा ल खुसेर दे हे कि? अरे यार, कोन ओकर भीतरी में जाके अंगरा ल खुसेरही? जनरल नॉलेज के बात ल भी नहीं जाना सको, कनी दिमाग नहीं हे रे तोर कर रे। ए भाई, कुहरा उड़त रिहिस त मोला लाग गे। हाँ। अउ उही डहन गे रहेंव नहीं पापा। हाँ। तहन टूरी मन मिले रिहिस पाँच छह झन। हाँ। अउ वो मन कहत रिहिस हे, हाँ। "ए टूरा इतना बड़ा बाढ़ गया है अउ इसका बिहाव नहीं हो रहा है।" हाँ, त बने त कहत रिहिस ना, डोंग डोंग ले बाढ़ गे हस। बिहाव करे के लायक उमर तो तोर हो गे हे ना। हाँ, तो मेरा बिहाव करो न पापा। हाँ, बिहाव करो न पापा। बिहाव करना हे, तोर सकल हुलिया ल देखे, ए काय मुड़ी में हे? हाँ, ये तो दाढ़ी बनई में अब्बड़ एहे मन घोरा जाथे पापा। का हा? बरस हे। हाँ, त कइसे करबे? हाँ, त नया बनाहूँ एला। हाँ। हव। कइसे करबे एमे? हाँ, एमे क्रीम भले लगाहूँ तोर दाढ़ी में। हाँ। एमे केजड़ा उड़ाहूँ। बरस के पैसा बाँचही। उही बरस बनाबे। तोर तो, अरे तोर पलटू कका से मिले रहेंव मैं। अच्छा, पलटू कका से? हाँ। या, वो होते साठ खपला गे रिहिस हे। हाँ, हाँ, मैं केहेंव लइका बाढ़ गे हे, उमर हो गे हे, शादी करे के लइक, काम बुता भी धर ले हे। हाँ। बताओ न भाई, लड़की अइसे केहेंव ते देख, खैरागढ़ तरफ सरपंच कथे। अइसे मस्त का? सुंदर ओकर हे ना, सुशील कन्या हवे कथे, बढ़िया सुंदर सुंदर हे। अइसे? हाँ, उही डहन चल दूँ मांगे बर अइसे किहिस, लेकिन मैं सोचथों बेटा, शादी छोटे मोटे काम नहीं, बहुत बड़े जिम्मेदारी हे यार। हाँ, तो मैं जिम्मेदारी उठाना चाहत ना पापा। अच्छा, मतलब जिम्मेदारी उठाए बर तैयार हे? हैं। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। लेकिन का हे ना, कहने वाला मन का कथे जानथस? नहीं, शादी के लड्डू जे खाए तहू पछताए, नहीं खाए तहू पछताए कथे रे। हाँ, तो मैं खा के पछताना चाहत ना पापा। अच्छा, खाए के पछताना चाहथस? ठीक हे, ठीक हे। हाँ, लेकिन का हे जानथस, शास्त्र का कथे, गृह कारज नाना जंजाला, ते अति दुर्गम शैल विशाला। हाँ, तो मैं जंजाल में फंसना चाहत पापा। अच्छा, मतलब कुल मिला के सोची डरे हस। लेकिन बेटा, शादी बहुत बड़े जिम्मेदारी हे, तोला मालूम भी हे शादी के बाद का करना हे? हैं, हम सब जानते हैं पापा, शादी के बाद क्या क्या करना है। अच्छा। हाँ जी। का का करना हे, बता तो। हाँ, सूत के उठना है। हाँ। और चाय बना के देना है। कोन ला रे? मेरे बाई को। आज तक बाप ला अतना कन खादा नहीं दे हस, अउ जे आए नहीं घर में तेकर अभी चाय बनाबे रे। हाँ, तो तुम नालायक हो ना। अच्छा, बाप नालायक हे। अउ का जानथस रे? और नहाएगी खोरेगी ना पापा। हाँ। उसके बाद उसके लुगरा पाटा कांच के सुखो देना है। अउ ये ददा ह तोर 3 महीना होगे चिटियाहा परे साफी, तेला आज तक नहीं साफ करे हस। हाँ। ओकर ला साफ करबे, अभी आए नहीं तेकर। तो उसको तुम कांचोगे ना जी। अच्छा। हम अपने बाइक ठेका लेंगे, क्यों जी? हाँ। हाँ, आजकल के जमाना ही चलत हे। लइका मन ला का हे, बाई होना, बाइक होना, मोबाइल होना, दाई ददा कोई नहीं होना। दाई ददा का हालत में पड़े तेकर कोई हे नहीं हे। लेकिन हमर तो फर्ज हे भाई, कर्तव्य, तोर शादी करबो। जाना हे का बता, खैरागढ़ डहन तोर बर कर देबो जी। हाँ, चल ना पापा, चल। तीने लड़की पता चले हे। हाँ। हाँ, लेकिन रास्ता में देखे नहीं हे, तोला मालूम हे? हाँ, तो मैं तो आना जाना लगे हे ना। मतलब उही डहन जाना ना जाना करथे? हाँ। हाँ, तो तिही रास्ता देखे से अगवा तिही हे। हाँ। हाँ, चल, चल, मैं आ पीछू पीछू। ए, फेर झझकाही चमकाही मोला ये का फेर कदरा। अरे आ ना रे, ले मैं धीरे धीरे सियान सामरथ रेंगत आबे हे। अरे कार छोड़ के जाथस मोला रे। हाँ, चल अगवा। बड़े बड़े बाढ़ गई, इसका मोट दाढ़ी है। हाँ। उसको कटवाने गया था। अच्छा, मने अच्छा लड़की देखे त मोला पसंद करे इसे कहिके। पहुंच घलो। हाँ, हाँ, हाँ। ये देख ने। अरे कैसे रे, एकदम चकमिक चकमिक करत हे बखत। 3 साल पहले वो आ रहे त काड़ कोरई पटिया। हवे बखत तो एकदम चम चम चम। हाँ, तो सरपंच बन गए ना पापा। हाँ, ता कृपा उही में रुके रहिस का रे? रुके रहिस हे। हाँ, हाँ, आवाज देथन सरपंच जी ला, ठीक है? ए सरपंच जी, ए सरपंच जी, सरपंच जी, ते कुछ सुनेस रे? पापा पड़वा। अरे यार, एला तो बोलना ही बेकार है सर। पापा ला पड़वा बना दी। ए सरपंच जी। हट, तोर आवाज में दम नहीं है। अब देखबे, मैं आवाज दूं कैसे निकलही तेला। अरे कोन हो रे घर में रे? आ कतका बेर ले बेचारा बोरोर बोरोर चिल्लात हे। ए, सुन के निकलना चाहिए, तमाशा देखत हो एकर। ए! ओए। तोला धमकी देबर केहों त आवाज देबर केहों रे? हाँ, त आवाज तो देत का? ए आवाज देवई के धमकी देवई? हाँ, त सोझ बानी निकले ना, मैं टेड़गा म निकालथंव। काला निकालथा टेड़गा में? घी ला। वाह, एकर घी निकाले बर आते हैं। अरे भाई, नया नया सगा सामरथ बनाबो, बने व्यवहार ला देखाबो, तब तो हमर आचरण ला पसंद करही जी। अउ धमकी चमकी लगाबे त बनत रिश्ता बिगड़ जाही। त निकलही तभे त रिश्ता जुड़ही का? धुन का हे, सरपंच आदमी न थके हारे रथे बेटा, मैं आवाज लगा दे। ए सरपंच जी! कदे कुकुर भूंकत हे वो हलाकान हो गया। ये देख, केरर केरर नरियात हे, माटी मोड़ल दे दे रही सुबह सुबह ले। एतिन घर के बूता पड़े हे, ते कुकुर मन ला देखत रहव ते ले तो। गोबर कचरा बांचे हे, सरपंच ला केहेंव एक कन कर देवव कहिके त वो माने नहीं। ए नौकर लगा दे कथों बहिनी, तहू नहीं लगाए ले तो। अब ए दे सुबह सुबह माटी में कुकुर मन ह ओड़ल दे दे हे ए दे। हाँ, उही डहन जूठा काठा पतरी होही त फेंकहू। हमर पापा एक नंबर के जूठा हे। चुप। आई, तुमन कोन हो गा? ए भेलाटी कुकुर हे। आई, सुन रही थी, चला। सगा मन ला जय जोहार। जय जोहार। ए पापा, उठ तो, उठ तो, उठ तो गा। काय रे? अरे दादा रे, मैं जइसने लड़की खोजत रहेंव, उसने लड़की मिल गे पापा। एकदम फक फक ले गोरी हे, सुंदर हे, वाह हा। मैं एकर सन बिहाव करहूं पापा। एकर दाई ददा ल बोला, तुरंत मोर शादी ल मढ़ा। तोर कहीं लागथे रे? ओए। रे! देख का? देखत नहीं हस एकर प्लाट के रजिस्ट्री हो गे हे। या, रजिस्ट्री हो गे हे? ओ, देखत नहीं, सिग्नल लगे हे। कोन हे रे ओकर ठेकेदार रे? वाह। अलग से ठेकेदारी दिस दूसरा ला, सरपंच होही, कोन होही? तगड़ा प्लाट जमा हे भाई। त सरपंच अपन रुतबा के हिसाब से जमा हे ना जी। बड़ा विचित्र बात करथस। हाँ, सगा मन एक बार अउ जय जोहार। जय जोहार, जय जोहार। का हे, पलटू राम के माध्यम से आपके घर में पहुंचे हैं। अच्छा, ओ, हमर पड़ोसी? हाँ, आपके पड़ोसी। लगथे पड़ोसी से अच्छा परिचय हे। हाँ, त पड़ोसी सन तो तालमेल बैठाए लागही, तब तो बनही का, आना जाना रखे लागथे ना। पड़ोसी अच्छा काम आथे पापा। हाँ, वक्त में। ते चुप ना यार, मोला बातचीत ला मढ़ान दे ना। त आपके पड़ोसी के माध्यम से पता चले रहिस हे। हाँ। हाँ, त शादी के सिलसिला में लइका मन ला देखबो, इसी के हबे के रहिस हे। हाँ, हाँ, ये मोर गुड्डू एकरे बर देखत हन, पाँव पर रे। आई। ले खुशी रहा, भारी सुग्घर दिखत हो। मोर ऊपर गे हे ना, पूरा हे। कैसे लइका सुग्घर दिखत हे, लेकिन कपड़ा कैसे एकदम चीरा फटल पहिना दे हो। अभी फैशन हे ना माँ। आई। हाँ। काय अभी माड़ी कर चिरा जाए रथे, एती चिरा जाए रथे, एती चिरा, उही चलत हे। लेटेस्ट वाला फैशन हे कथे सगा। हाँ दई, आजकल के लइका मन तो उसने ल पहिन। हाँ, त उही हिसाब से अउ ढल गे न रे। हाँ, त सरपंच जी कहाँ हे? बाहर गे हे। अरे, ओला कब से पेचिस होत भाई? वइसन नहीं कहा रे, काम से बाहर गे हे कहात हों। अरे यार, सरपंच आदमी दुनिया भर के ओकर दौरा रथे, कइसे? त? हाँ, त आनी बानी के खाथे घलो ना। वाह रे। अरे, त खाही नहीं सरपंच आदमी। त सरपंच जी नहीं हे त लइका मन ला देखते न त। हाँ, ले न मैं दिखा दूँ का होही ओकर बुला लूँ ना? हाँ। हाँ, अब आ गे हन त देख लेथन, सरपंच जी आत रही बाद में। ले तुमन बैठो, मैं नोनी मन ला बुला। हाँ, ले नोनी बुला।